करता करता बराई रही खिलुन है। अच्छा, भाग भाग कटवाईल। काटे जे हर घर में काटे मानता है काटे। तर भाग काटेन खने काके गोहराहला? महादेव। काके? महादेव। महादेव और पार्वती के। महादेव पार्वती। भाग काटे के द्वार महादेव पार्वती के गोहरा। महादेव पार्वती। तो कोई किताब में लिखल है कि तोहे मन महादेव पार्वती के गोहरा बाकी? नहीं। हमर बाप का। हमर बापे से किताब मतलब। पुरखा से ना? किताब सिताब न है। किताब सिताब लिखे। तो पुरखा पुरखा से हमें काके मानिल? महादेव पार्वती। महादेव पार्वती। नहीं, ओकर बाद में करम हु गाड़ील त उपास करन से मन सब पार्वतीन रहे। पार्वती। पहले तो तीज उपास करें। नहीं, तीज उपास करें, तकर करम करें, तकर जितिया करें। करें कि नहीं? फागुन आवेल ना, तो फागुन में का करहला? खाली ओ मतलब। माघ लगन आगे दुखान मानी लिख। देवठाइन, हाँ, ठीक है। कहले मैं काल से महादेव पार्वती कर पूजा करें, चाहे भाग काटब होले, चाहे करम कहानी सुनब होले, चाहे जितिया कर सुनब होले, चाहे करम कर, चाहे जितिया कर, चाहे सोहरई कर, चाहे देवठाइन कर, सब बेरा हमें महादेव पार्वती कर पूजा करी। करिल कि नहीं? ए गोपाल। छठी संस्कार ओहे दिन 6 दिन में नामकरण होयल। हाँ, 6 दिन। होयल नहीं? कैसे पितर बिछहला? पितर तो वो मतलब वो हमें मतलब यह तो है मुहे बैठ के है यही मतलब। महादेव और पार्वती के साक्षी बन के। हाँ, ओकरे बाद। कांसा थरिया में पानी लाइन के और खला में धान लाइन के। हाँ, वाल के। तीन महादेव और पार्वती के नाम से पहले थरिया में गिराई, फिर से छील के छुआ के नाम से गिराई। नहीं, ओकर बाद में जेकर पितर रहे लोग वहाँ धराई जायल वो जाए। धारा ही जाए, वह चाउर घूमे। वह चाउर घूमे। नहीं, तब हमें जान जेल की फलना कर पितर है। ऊपर पितर है, ऊपर गलवा सकला। और शादी बियाह करिल खना, हमर शादी बियाह में कैठ मड़वा गा रहला? हमें तो है नौ गो। नौ गो। अच्छा, हमर शादी में हमर शादी घरे होइल ने? घरे है। अंगना में ने? आ शादी में सील राखल कि नहीं? राखी सिले तो असल हके। सील असल है कि नहीं? सिले तो असल हके। सील माने माँ पार्वती, लोढ़ा माने महादेव। महादेव। महादेव पार्वती के शादी में भी साक्षी मान के शादी होयल। होयल कि नहीं? वो सब समाज में होयल, कोरबा में, नगसिया में, उराव में, गोड़ में, कंवर में, चाहे ब्राह्मण में, सब समाज में सील कर महत्व है। बिना सील कर शादी नहीं है। नौ ठू मड़वा कर बिना शादी नहीं होयल। तो हमें सब सनातन संस्कृति और परंपरा के माने वाला आदमी है कि नहीं? बाकी। हमर पुरखा पुरखा से चलते आवत ही के है परंपरा, चलत है कि नहीं? गाय आवत खैर दिन। फेर दिन से न। तो हमर आदिवासी बनकर, हमर जनजाति बनकर रीति रिवाज, संस्कृति, संस्कार आदि अनादि काल से चलते आवत ही कि नहीं? चलते आवत ही। आधा जन बताते नहीं खा, का बात है नहीं? तो सब हाँ कहबा, एक ठू कहानिए बता। तो हमके अपन रीति रिवाज, गीत संगीत, संस्कृति, संस्कार और परंपरा के छोड़ के दूसरा संस्कृति के अपनाए के चाहिए कि नहीं अपनाए के चाहिए? नहीं अपना। नहीं अपनाए के चाहिए नहीं? नहीं अपना। कोई ऐसा शिक्षा दी है ना हमके कि अपन धर्म संस्कृति के छोड़ के दूसरा धर्म संस्कृति में जाना है? नीचे जाए। अच्छा, एक चीज बतावा, ये धरती में जीव जंतु मानव सब जन्म लील ने? सब मानव। और इस धरती में जन्म लील तो मृत्यु निश्चित थी। सबसे। सब मरब के नहीं? सब सब। है ना? ये सत्य ही कि जो इस पृथ्वी में जन्म लिया है वो ये आओ बेटा, आओ, इन्हें चढ़ जाओ। एक ना एक चढ़ जाओ, दिन चढ़ वो जाओ, मरबे इधर आओ। करेगा। इधर बैठो, इधर। ना, जाना ही इन्हें जाना। हमारे इन्हें खाली के बे सुधीर, इन्हें हमारे इन्हें। इसलिए। हम अपना धर्म, संस्कृति, रीति रिवाज को छोड़ के अन्य धर्मों को ग्रहण नहीं करना चाहिए, क्योंकि किसी भी धर्म में जाएंगे, मृत्यु तो निश्चित है कि नहीं है? इसलिए प्राण जाए पर वचन ना जाए, कहे ना पहले। वो तो है। प्राण जाए पर वचन ना जाए। हमें जे धर्म में पैदा हुई ही, जे हमके हमर पुरखा सिखाई है, उस रास्ता में हमके चलना ही, चलना है कि नहीं? चलना है कि नहीं? तो दूसरा धर्म में जा बोल नहीं मरब का? वो तो कोई धर्म नहीं। सब में मरना है कि नहीं? सब में। तो सबसे पहले हमार भारत में, हमर देश कर आजादी होल कर पहले, चाहे आदि अनादि काल से पहले दूसरा धर्म रहे का? नहीं रहे ना? पांचवी अनुसूची कर बात होए, पांचवी अनुसूची के बढ़िया से सबके पढ़े लिखे भी चाहिए। पांचवी अनुसूची, पेसा एक्ट कर बात करें, प्रवेश निषेध कर बात करें, लेकिन पांचवी अनुसूची वो मन ले लागू होए जे अनादि आदि काल से, जैसे कोरवा समाज, उरांव समाज, नगेसिया समाज, चाहे कोई अन्य समाज हो, कोई यार। कोई भी समाज हो, ओठा नहीं के हमर धर्म संस्कृति के कोई नुकसान नहीं पहुंचाए, कोई प्रभावित ना करे, वो कर ले पांचवी अनुसूची ही। भाई, हमें तो आपस कर आदमी है कि हमें एक जगह बैठब, हमें महादेव पूजा भी करिल, करिल कि नहीं? महादेव नाचला कि नहीं नाचला ने? जब इतना सारा संस्कृति हमर साथ थी, इतना सारा रीति रिवाज हमर पुरखा मन बताई के गई है, हमर शादी बियाह हमर कि दूसरा आदमी सिंदूर टिक, आज के लिए ठू देखत रहो यूट्यूब में कि ई सिंदूर आदिवासी का नहीं है, लेकिन तोहे मन जानत होबा कि कोई भी समाज कर, हमर आदिवासी समाज कर शादी होए तो सिंदूर किने कर एक ठू तिथि तय होए, होएल कि नहीं? ए पुरखा से चलते आवत ही। तो कैसे सिंदूर कर रीति रिवाज नहीं रही आहा? तो भाई, हमके अपन संस्कृति के, अपन रीति रिवाज के, अपन परंपरा के संरक्षित करना है कि नहीं करना है? बचाना है कि नहीं बचाना है? बचाना है। एक साथ बोला तो बचाना है कि नहीं बचाना है? हाथ उठाई के बोला तो अपन धर्म, संस्कृति, रिवाज के बचाना है कि नहीं? और बाहरे बट से आई के 2 दिन कहबान कि चंगाई सभा में कहबान कि तोहर गोड़ बत्था, डरा बत्था छूट जाई नोनी, ए धर्म में ढुका तो ढुक गेले छुटी। ए भाई, जर शीत दुख तकलीफ तो पीठक भाई हके। चंगाई सभा में गेले हूँ दुख धरी, नी गेले हूँ दुख धरी, दुख तो भाई अस्पताल गेले छुटी के नहीं? कि दुख के भगाए के लिए हमें धर्म के बदल दे नहीं? तो भाई, जे माय बाप कर धर्म के बदल दे, वो आदमी कहीं दुनिया में ईमानदार हो सके? नहीं। नहीं। और जे चल जाइ हैं, जे बदल जाइ हैं, भूल चूक से वो बट चल जाइ हैं, ओहो मन के स्वागत ही। आवा भैया, अपन पुरखा कर परंपरा में आवे, आवे के चाहिए कि नहीं? नहीं भाई, हमर मिसल, हमर बंदोबस्त, हमर P6 में तो हमर पुरखा कर नाम है, आहे कि नहीं? का करे आजा दादा करे। आजा दादा कर हिक ने। आजा दादा करे। जब हमर पुरखा कर राखल जोगाल जमीन जायदाद में हमें कमाई खाई के जियत ही, तो पुरखा कर बताल डगर के कैसे भुलाई जा? नहीं भुलाए के चाहिए ना कि भुलाई जाई? 2 दिन आबाए, चंगाई चंगाई करबाए, गिरजा ले जबाए तो भुलाई जा। एकदम जबरदस्त भीड़ करवा भाई ने। पुरखा मन चल गेलै गिरजा में। जबरदस्त भीड़ करवा। लेकिन ये तो बहरा कोना में है हमें। सोच के समझ के एक बार देखबै तो ओहो मन तो खोजबै अपन पुरखा के, कमल में दौड़बै। हाँ, वह सोसाइटी ठन ने। नहीं। हाँ, वो तिगरा कर सब तो कोई भाई, है जितना सोसाइटी भी ठन बैठब। सब हे भारत भूमि कर हके। हाँ, तो रर मुलुक के कवर करब तनी। यरूशलेम कर हके, हमरे लोग तो हके भाई, हमरे लोग हके। सोसाइटी ठन बढ़िया होई। ओहो दादा मन कह के गलती कहना करी खने है, वह अगर ठन ओहो करी मन ने। से भूल चूक हुई ही तो मन के वापस आवे के चाहिए साथ लगल समाज। रहो। तो आज बहुत ज्यादा नहीं कहब, हमके कोई भी हाल से अपन धर्म, अपन संस्कृति, अपन रीति रिवाज, अपन पूजा पाठ, अपन संस्कार के छोड़ना नहीं है। अपन संस्कार ही। महत्वपूर्ण ही कोके हमके बचाई के रखना ही कोके, ओकरे चलते हमके आरक्षण भी मिलेल। जब हमें अपन संस्कार के छोड़ब तो आरक्षण कहाँ मिली? अयल बैल दोसर गुहार में कहाँ बट जाब? हमके बढ़िया रहना ही ने। और कोनो कोनो घूरे के ले हो से मन के हमें घुराब, स्वागत करब, हाथ भीतर करब, उतने कह के मैं आप मन के गोड़ लागत हूँ। सब बढ़िया रहबा। तोहर मनकर बनाल हमर बीच में विधायक महोदय आई के समझाले आज हमर ऐसा भी विधायक बनाई के भेज है कि धर्म और संस्कृति का सुरक्षा ले भी चिंता करे को वाला। पेट पर्दा तो चिंता करें हाँ, लेकिन धर्म और संस्कृति कर भी चिंता करे के लिए तोहर मनकर बीच में आई के अच्छा सुनालें। और हमार विधायक ले सबको एक बार जोरदार ताली बजाई के सम्मानित कर दे। ओकर बाद हमार पूर्व जिला पंचायत सदस्य भैया कृपा शंकर से भी आग्रह है कि आज हमें मन किस विषय ले और का ले हमें मन जग जमा ही, इकर बारे में दो शब्द हमार आशीर्वाद वचन बताए कर कष्ट करवाएं। कृपा शंकर बाबा थोड़ा जोरदार भैया। भारत माता की, धरती माता की, अपने अपने माता पिता की, वीर बुद्धू भगत की, भगवान बिरसा मुंडा की, कार्तिक बाबा की, लागुड़ किसान बिगुड़ बनिया खिखिर उरांव की, सभी देशभक्त वीरों की, अपने अपने माता पिता की। आज बहुत खुशी कर बात है कि बहुत दिन कर बाद हमें मन पांचों भाई दसों भाई जुट करके अपन धर्म संस्कृति का रक्षा के लिए और अपन भारत माँ का रक्षा के लिए आज ये बात के करे के लगिन बैठी। तो जे भी आवल भाई मन और हमर बीच में हमर तेज तर्रार विधायक राउर मन कर चुनल विधायक लोकप्रिय विधायक राउर मन से भेंट मुलाकात करे के लिए राउर मन दुख सुख के देखे के लगिन और राउर बीच में आई हैं, तो जोरदार इनके ताली बजाओ और स्वागत। मैं राउर मन के ही बताए का ही हूँ कि हमें इस भारत भूमि कर सबसे पहला आदि अनादि काल से रूढ़ी परंपरा जे पुरखा कर परंपरा के मानते आई हूँ। और उकर में प्रथम रूप ये है कि सबसे पहले हमें सरहुल पूजा करिल, करिल कि नहीं करिल? दूसरा फुटकल भाई हरी करिल, उकर बाद में हमें मने लास्ट में बेजड़ा खद्दी कहें जेके लास्ट सरहुल कहें उके पूजा करिल। उकर बाद हमें मने कदलेटा, हाँ कदलेटा पूजा करिल। पुटू इके इके सुन लवा तकर बतावा दादा, ये पुटू खाए के बेरा पुटू भाई हरी करिल हा, उकर बाद नवा खाइल हा, तीज करम करिल हा, राइज करम करिल के जितिया करम करिल हा, दसई करम होयल। उकर बाद हमर बीच में सोहरई आई जायल, देवठाइन आई जायल, फिर बैल पूजा करिल, माघ में हमें माघ पर पूजा करिल, उकर बाद फागुन में होली कर पूजा करिल। ये करते आवत ही कोई कर में कोई बात नखे नहीं, लेकिन आज हमर बीच में हमर कुछ भाई मन इधर उधर भी चल जाइ हैं से के हमर पुरखा मन पहले समाज में गलती होत रहे तो भात भीतर करके साफा कर देते रहे, करत रहे कि नहीं करत रहे, मिलाई लेत रहे। तो उकर में ओहे परंपरा के जागृत करे के लगिन राउर मन के बीच में मैं निवेदन करे का हूँ। और इकर में हमर प्रधानमंत्री जी कर कहना है कि हमके मन के और मुख्यमंत्री जी कर और विधायक जी कर कि यहाँ जसपुर कर विकास के लिए 1800 से 2000 करोड़ रुपया लाइन है। और ये रोड बनत है, पुलिया बनत है, बिजली लागत है, सारा चीज 20 महीना में पूरा क्षेत्र में पूरा छत्तीसगढ़ में विकास होथे। तो उसकर कारण और हमार मोदी जी कर 17 तारीख कर जन्मदिन से हमार लाल बहादुर शास्त्री जी और हमार गांधी जी कर जयंती ही 2 अक्टूबर उतना तक रोज रोरे मन सभा बैठू, अच्छा काम करू, सफाई करू, घर दुरा के लिपू झोरू, सारा चीज मतलब अच्छा काम के करू कह के मोदी जी अभियान चलाई हैं। तो उसी अभियान के तहत ही ग्राम सभा, रूढ़िगत ग्राम सभा, जे पुरखा कर ग्राम सभा, सरकारी वाला ग्राम सभा नहीं। ये समाज वाला ग्राम सभा लगी, यहाँ सामाजिक बात चली और समाज कर बात चलत चलत है कि नहीं चलत है? तो इकर लगिन राउर मन के बहुत ही ध्यान से चिंतन करना है कि हमर भारत देश के 15 टुकड़ा में बांट दिले, छोटे छोटे भाई हिस्सा करके ले गए और दूसरे देश विदेश कर आदमी मन हमर देश के काटते काटते ले गए, जिसे अभी पाकिस्तान बनलक 14 अगस्त 1947 के। बनलक कि नहीं बनलक? हमारे भारत से काटले कि नहीं काटले? एहे लखे 15 देश काट के हमर देश के कमजोर करत हैं। अगर छोटे छोटे टुकड़ा में काट देवे, चार गो कियारी बनाई देवे एगो कियारी के और चार भाई अलग अलग ली जावे, तो वो कियारी कमजोर हुई कि ज्यादा धान भेटे, बताओ? तो उसने हमर देश के 15 टुकड़ा में काट दिले। सेकर लगिन सोचे के समझे के और भारत के टुकड़ा करे के दे चाहिए कि नहीं चाहिए? नहीं करे के देना चाहिए। नहीं इकर लगिन भारत माँ का रक्षा के लिए हमर सबसे पहले इस क्षेत्र का छोटा नागपुर और बिहार कहल जाए, तिलका मांझी नामक वीर 1700 में अंग्रेज मन से लड़ गलक, तो 800 मुगल मन 800 साल राइज कर लें और 200 साल अंग्रेज मन राइज कर लें और कर के 1000 साल में हमर धर्म, संस्कृति, पूजा पाठ, हमर मंदिर, हमर सारा पूजा कर जगह के नष्ट भ्रष्ट और समाप्त करे कर रात दिन प्रयास करत हैं। तो उकर ले भी हमके मन के सावधान होए कर जरूरत है, जागे कर जरूरत है कि नहीं? अगर हमें सुतो भल तो वो चोर तो चोराई भैया, धर्मों के चोराई, संस्कृतियों के चोराई, भाषा के भी चोराई और ज्यादा हो तो जल, जमीन, जंगल के भी चोराई और वो ज्यादा सीधा सुतल रहब तो बेटी बहन कर इज्जत के भी चोराई, उके भी बचा हमें नहीं सकब। से चाड़े एकदम संगठन रहना है और पुरखा का रीति रिवाज से मजबूत रहना है और भगवान बिरसा मुंडा की तरह धर्म, संस्कृति के रक्षा के लिए आगे आवे के पड़ी, तब हमें अपन बाल बच्चा के सही रास्ता में पुरखा कर डगर में बचाई सकब। आज यह सभा कर कारण से विधायक महोदय भी आई हैं और ई सभा के राउरे मने अपन देश धर्म कर रक्षा के लिए काम करे के लगिन आई, यहाँ पर बताए के लगिन आई ही, तो जे नहीं आवे के पाए रहे, नहीं समझे के पाए रहे, से के भी जय श्री राम। तो सभी के बताए के और समझाए के और देवी कहाँ पर नहीं है? नहीं, ऊपर में। जो ऊपर में है देवी गुड़ी कर और बहेरा को नाम कितने कितने लाख? 5-5 लाख। देवी गुड़ी कर निर्माण के लिए और क्या पाठ है? अम्बा पाठ। अम्बा पाठ। ये ऊपर में है ना पाठ, जहाँ पर हमर पुरखा मन कर देवी देवता के याद करत रहे, हमर पुरखा मन पूजा करत रहे। सेकर लगिन हमर माननीय विधायक की ओर से 5 लाख रुपया राउर मन कर उस एक बार जोरदार देवी ताली गुड़ी हो जाए। कर रखिन के लिए। दूसरा बहेरा कोना, यहाँ पर जिस स्थल में हमें मन हमर अपन तरीके से, अपन ताकत से, अपन शक्ति से महादेव पार्वती का रूप में पत्थर के लाइन करके पूजा पाठ करत ही, इकर संरक्षण, संवर्धन और अच्छा जहाँ ठन तोहरे सोच सकबा, उकर लगिन इस बहरा कोना के लिए भी 5 लाख रुपया कर हमर पुरखा कर पूजा के लिए दी हैं। ऐसा पुरखा कर पूजा के कर लगिन देख लगिन सोचे के वाला, समझे के वाला आज तक कोई विधायक या कोई नेता हमर नहीं आए पाई रहे, लेकिन राउर सामने साक्षात विधायक है और रात दिन क्षेत्र और कर विकास लगिन काम करत हैं। हमर पांचवी अनुसूचित क्षेत्र कर रूढ़ी परंपरा कर जे पुरखा कर परंपरा के आगे बढ़ाए के लगिन काम करत हैं, तो जोरदार ताली बजाई करके इनके आशीर्वाद देव और इस आशीर्वाद के साथ राउरे मन प्रस्ताव पास करो कि आपन माय के माय कहब तो बेटा मानी कि मौसी माय के माय कहब हल बेटा मानी, बताओ? सबका माय है तो सब कोई बोलो, नहीं बोलोगे तो यही सिखाना है, बताना है सब। अगर आप अपना माय को माय कहोगे कि मौसी माय को कहोगे? नहीं, अपना माय के। अपना माय को माय कहोगे ना? तो अपना धर्म को, अपना संस्कृति को, अपना धर्म को मानोगे कि मौसी माय वाला संस्कृति, दूसरा धर्म को? अपना माय को मानोगे ना? तो महादेव पार्वती हमारे माता पिता और आने वाला सारे लोग हैं। इस रास्ता से भटकना नहीं है, दूसरे धर्म संस्कृति की ओर जाना नहीं है। आपका धर्म, संस्कृति, पूजा पाठ, 12 मौसम 13 राग बनाए हैं हमारा पुरखा लोग और आप लोग जानते हो, मानते आ रहे हो। आप लोगों को मैं प्रणाम करने आया हूँ और जय हिंद, जय भारत कहते हुए आप लोग अब हमेशा दिन दुगना रात चौगुना आगे बढ़ो, यही आशीर्वाद और प्रेम और स्नेह देते हुए मैं अपनी वाणी को विराम दे रहा हूँ। लेकिन जय जयकार जिन वीरों का मैं कर रहा हूँ, जिन्होंने अपने प्राण की बलिदानी दे दिया। इस भारत माँ की आज़ादी के लिए। तब आज हम लोग सुख और चैन से यहाँ पर बैठे हैं। हमारा संविधान के तहत भारत देश चलता है और उस संविधान के ताकत से हमारे लोग एकदमे डरा गया। एगो पुलिस गाड़ी इधर से चल गया, हमें तो का हुई जी कह के डराई गेली साहेब कह रहे हैं। अभी पूछ रहा हूँ, ये आपकी सभा में कोई भूत बैताल या विघ्नकारी शक्ति ना आ जाए, उसका संरक्षण के लिए आए हैं, आपके लिए आए हैं और आप डरे भाग रहे हैं डोहरा ठूस के। नहीं तो पुरखा मन पहले छाता धरल कौन देख के डरात रही, नहीं तो वह नहीं तो कोई अब आजाद हो गए, भारत देश आजाद हो गया और 15 अगस्त 1947 को आजाद हो गया और हमारा संविधान से भारत चलता है। तो हमारे संविधान निर्माता और हमारे राष्ट्र निर्माता और जुन वीरों ने नी डराले, लागोड़ किसान बिगोड़ बनिया और खिखिर उराव मार के अंग्रेज मन कर गर्दा उड़ाई दिले। यह सामरी पाठ में उसकर संतान है का तोहरे मन केकरो से डराए कर लजाए कर जरूरत न है, क्योंकि जो डर गया समझो मर गया। मर गया वो। तुम एक दिन तो मरने ही तो डराना नखे और उमन ठके ना, चंगाई से हो जाई, फलाना से हो जाई, हमर धर्म में जब हाल ऐसा हो जाए। तो एक बात इकर में ये बात बताई देता हूँ भाई, अगर ऐसा हो जाता तो हमारा अंग्रेज जमाना से बड़ा बड़ा कुनकुरी में अस्पताल है। नहीं भैया, चंगाइये से हो जाता तो अस्पताल खोले कर का जरूरत रहे? तो ये ठगे कर बात है के और धोखा देख कर बात है के इकर लेकिन राउरे मन के सावधान हो जाना है। धन्यवाद सबके। बोलिए भारत माता की, धरती माता की, सभी देशभक्त वीरों की, अपने अपने माता पिता की। धन्यवाद।